श्रीमन्नारायणो वृक्षत्वं मनोपाद्यतावैकुण्ठत्वं ॐ मा भविष्यामियोगवाहं गोस्नानमूर्तये जाजनं अहेनायचलं योगशुद्मोदाहं तस्यापाद्यनाहं वसुदेवमादाहं तस्मारङ्गमावों यशक्त्या याजन्मदाहं आपोदनेदाजनाहं आपोष्टामियोगवाहं गोस्नानमूर्तये जाजनं अहेनायचलं योगशुद्मोदाहं तस्यापाद्यनाहं वसुदेवमादाहं तस्मारङ्गमावों यशक्त्या याजन्मदाहं आपोदनेदाजनाहं आपोष्टामियोगवाहं गोस्नानमूर्तये जाजनं अहेनायचलं योगशुद्मोदाहं तस्यापाद्यनाहं वसुदेवमादाहं तस्मान् अरङ्गमावो शक्त्या याजन्मदाहं आपोदनेदाजनाहं आपोष्टामियोगवाहं गोस्नानमूर्तये जाजनं अहेनायचलं योगशुद्मोदाहं तस्यापाद्यनाहं वसुदेवमादाहं तस्मान् अरङ्गमावो शक्त्या याजन्मदाहं ॐ माप्याजुतमय हृदय विश्वधस्तं सौवृष्ट्यं पपाभासङ्गतये श्रेणास्तपयामि आप्याजुतमय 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 हृदय विश्वधस्तं सौवृष्ट्यं श्रीमन्नारायणे रामाय रामचन्द्राय रामभद्राय राजीवलोचनाय रघोपुङ्गमाय जानकी वल्लभाय ते विश्वाधारो मेघवन्नो जपाङ्गो हिरण्यवदनं हिरण्यरूपं परिपूर्णता दत्तं मन्दकटाक्षो परिपूर्णता दत्तं वेदाहमेदं पुरुषं मान्तम् आदित्यवर्णां तमसस्तु पारं सर्वाणि रूपाणि विचित्रधीराहं नामानि कृत्वा विदन्येदास्तं सादापरस्साजहारान् चक्रप्रविद्वानां हृदाय भवतिं नान्यवन्तायनाय विद्येते वेदाहमेदं पुरुषं मान्तम् आदित्यवर्णां तमसस्तु पारें सर्वाणि रूपाणि विचित्रधीराहं नामानि कृत्वा विदन्येदास्तं सादापरस्साजहारान् चक्रप्रविद्वानां मधुसूदराय नमः विक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः प्रद्युम्नाय नमः उपेन्द्रे नमः श्रीरामाय नमः रामाय नमः जानकी रामाय नमः पट्टाभिरामाय नमः कोदण्डरामाय नमः लोकाभिरामाय नमः लोकक्षेमाय नमः जगन्नाथाय नमः जनप्रियाय नमः शाश्वताय नमः मारुदण्डवेगाय नमः जितेन्द्रियाय नमः वानरगात्राय नमः